ते जा दवाई दुकान, 1 लीटर 505 ला लान, हाँ, हाँ। दू गिलास ढार, दूनों ल ते पी, मैं मरहूँ। हाँ! वो जो ही बोलत रहा सब तो। कतक दिन जी जा रहे हो ये के मन के टेंशन में। देख बबा, इसने झगड़ा रही होत रहो तो रात बीत जाही, पोहा जाही, नहीं बने। हाँ, हाँ। हमन लड़की पक्ष वाला न। अच्छा। अउ लड़की के भविष्य बनाना हे। हाँ, हाँ। देख बबा, ये खांधा सीधा रथे ना, रट ले टूटथे, नवथे ते नहीं टूटे कथे गा। हमला विनम्रता से बात करना हे लड़का मन कर जाके, ठीक हे? अच्छा, अच्छा। मैं जात हूँ राजा घर, दूनों बाप बेटा ला समझा बुझा के लानहूँ अउ रातों रात लड़की ला सौंप देहूँ। अरे ओला मारे हो टूरा ही हो हा? मारे हस तब तो एकरे बलदा लेत हे का ओकर टूरा हा? अच्छा। अउ तोला पूछही ना गांव वाला मन कइसे होगे कहिके, हाँ, हाँ। ते मत बताबे, ओला सब मैं बताहूँ। हमर बबा तो 9 महीना रायपुर गे रिहिस हे, अउ ए डोकरी टूरी हा नाचा देखे गे रिहिस हे, रात भर नाचा देखिस। हाँ, हाँ। अउ हमन तो नी गे रहेन, हाँ। हमन तो डोकी दई सन सुते रहेन। हाँ, हाँ। गलत समझते जी। अच्छा। हमन डोकरी से घर में सुते रहेन, अउ ए टूरी 5 बजे, हाँ, हाँ। तहाने टूरा घर खुश। हाँ। तो मन ला हूँ कथा रे बला के रे। ओ मन ला लहूँ गा। तो मैं घर में रहे रहा। ते घर में रह, तब मोर हिसाब करबे, चल, ठीक हे? हाँ, मैं घर में। ए मोर काचुल टेव के राखे रह भाई। जल्दी आबे, वो बता। हाँ हो, ले चल, ठीक हे। नी दिखे तइसे लागथे गा डोकरा ला। पाँव परत गा सियान हा। अरे! ओहो! कोन अस रे ते हरे? मोर धोती ल पुदक दिस टूरा। मेरा दिमाग खराब हे, तेरा सब पुदक दूँ। कोन अस ते हरे? मैं? हाँ? नाम हे रोंगो, तोर टूरा करे बर हाँ भोंगो। त मुही ल हुदरबे रे। मैं हुदरों नहीं, सीधा कोचाक देथों। इसने बच्चा पैदा करेगा डोकरा। बांसुरी घुस्सा। तेरे को होश हुआस है कि नहीं? उसको इतना मार मारूंगा, इतना मार मारूंगा, तेरे घर के अंदर में कुदरी में भीतरी से घुस के मारूंगा उसको। बाप रे। कोन ला? राजा को मारूंगा ना, तेरे को मारूंगा। तू मेरे से जुबान मत मड़ा, तेरे मेछा को उखान के तेरे थैली में भर दूंगा। ओ, मतलब तोला राजा से बात करना हे? राजा से बात करना हे, तेरे पास बात करूंगा मेछरा। ओ, का हे बेटा, टीवी देखत हे घर में। अच्छा, मेरा कुटकुटा खोत ले पीट के टीवी देख रहा है। चल जाता हूँ, या टीवी देखा, अच्छा नाचा देख रहा है टीवी में। ओ, सर, मैं कुछ नहीं कहा सर, तोला भी मैं कुछ। अजी, ते कोन अस, कइसे उटपुटांग हरकत करथस यार? ए, अरे ना, एक दिन मोला ठेसे रहिथे। एकर से नहीं लागो दादा, खर खर, खर खर जी के पीट के छुईला। हाँ सर, नमस्ते सर। अच्छा, नमस्ते, नमस्ते। How are you? बने बने? पूछथस घला का बताथस घला के? ये भी याद हो। का हे? आजकल कॉलेज वाले इतना नहीं दिखे बठवा सर। वाह, मोर घर में उल्टा पुल्टा मत बोल। अच्छा, कॉलेज की बात करथस? देख, कॉलेज के मोर जो एग्जाम हे ना, पूरा खतम हो चुके हे। अउ पता हे, पूरा यूनिवर्सिटी में टॉप करे हूँ मैं। हाँ कसम। बधाई हो भाई, पूरा महासमुंद में टॉप कर दे। Thank you भाई, thank you. चल एक पौवा पिया बे। ये दारू से मैं सख्त नफरत करथों जाने, मोला दारू बिल्कुल पसंद नहीं। हाँ, नफरत हे। एक बार एक काम कर सकथों मैं, ते जितना मिठाई खाबे ना, उतना खिला सकथों। नहीं खाओं मिठाई ला। काबर भाई? मोला खुद शुगर हे। और प्रॉब्लम हे यार। तोर प्रॉब्लम नहीं यार। एक बात बता। हाँ। मैं उनका ज्यादा समय नहीं हे, मैं 5 के 15 नहीं गोठाऊँ, सीधा विषय सब्जेक्ट में आ जाता हूँ। कस रे ये बता, मेरे को चिन्हते हो रे? एक बात बोलों, अच्छा एक बात बता मोला, ते आज मोर घर में पहली बार आयस ना? आयस ना? आज मैं तोला पहली बार देखत हूँ। कभू सपना म देखे होबे, कोई लाते लात दे होबे, कोई खरखर खरखर झींके होबे। अरे तोर जैसे खसबुसहा ल मैं सपना म देखूं, अतका गाय पीती ते नहीं आए मोर। अच्छा एक बात बता। हाँ। मैं सीधा सीधा बोलूं, देख जब मैं कॉलेज जात रहेंव ना, तो घर से कॉलेज और कॉलेज से घर, मैं सीधा वो कहाँचो नहीं जात रहेंव, समझे? कहाँचो नहीं जात रहे? हाँ। मोला तो लगथे टूरा के ज्यादा पढ़े में दिमाग क्रैक हो गे, इसको करंट देना पड़ेगा। ऐ मेरे वतन के लोगों, जरा याद करो कुर्बानी। ओए, का हमर का ध्वजारोहण चलत, तुम देशभक्ति गीत गात हस? सही में मोला नहीं जानस। अरे यार, कितना बार बोलों, बाबूजी घला कहाँ चल दिस हे तो कहाँ कहाँ से भिखारी तब से खुसर। अरे जा यार। उस दिन मेरे को क्यों पटका बे? ओए, तोला आज पहली बार देखत, कते कर पटक डारूं यार, कुछ भी मत बोले करता है। चार अक्षर पढ़ के हीरो बनते हो। ओए, सहारा देव को कुचरते हो। अरे, ओतका बड़ सहारा देव ला मैं कैसे पटक डारूं यार, कुछ भी बोलथस। उस दिन मेरे को खरखर खरखर क्यों झींका बे? मैं? अउ तोला कब झींक डारेंव यार, कुछ भी बोलथस तैं? मेरे को कोपर समझता है, धान बोएगा। अरे धान वान निकलत हे तो कते कर कोपर चलाबे, कुछ भी बोलथस तैं। खुशबू को जानते हो? मोर ज्यादा दिमाग खराब मत कर, ऐसे भी मैं बहुत टेंशन में हूँ। एक बात बताऊं? मैं कोनो खुशबू ला नहीं जानूं। जो तूने बदबू किया है। तोर दिमाग खराब है, कुछ भी मत बोले कर अनाप शनाप, समझे? कहाँ से चले आए खुशबू? कुछ समझ आइस? मैं कौन हूँ अब? जोर से बोल, इनकलाब। नहीं जी। रोंगो। नोंगो। अरे रोंगो बोलो यार, रोंगो। रोंगो की स्पेलिंग बता। RONGO, रोंगो। ओकर हिंदी में स्पेलिंग बता। हाँ, कहाँ पाला पड़ गे रे। रस्सी के रा, ओमे ओ के मात्रा, रोगहा। पूरा कहेच नहीं होता, कैसे उसने कहते थे यार? हाँ। रस्सी के रा में ओ के मात्रा रो, हाँ। गणेश के ग में गो और बिंदु, रोंगो। ओकर उड़िया में स्पेलिंग बता। मैं ददा पुरखा उड़िया नहीं पढ़े, कहते कर उड़िया ओला काय कथे मैं जानथों। काय कथे? ओला काय कथे जानथस उड़िया में? हाँ। सारा बूम। अरे वो गांव के नाम है। ओला उर्दू में बता। उर्दू में काय कथे जानथस? अरे मैं पढ़ेच नहीं तो काला बताऊं यार। खड़ियार रोड। अरे वो पीठ परे रहती थी, यही टूट गई। ये टूटा हम डोकरा ल मार। अब तेरा क्या होगा बे कालिया? देख कैसे करथस रे। एला नहीं मारो भाई, बेचारा सियान से बता दिए। माने छरेव। कोन ला? राजा ला। तो ते मोर लइका ल काबर मार दे? एक दिन कूदा कूदा खतरा घोंडा है भैया। या। भारी घुसिया है गा, भारी घुसिया। कैसे घुसिया है? वो का है ननपन के ना? हाँ। भारी घुसिया। अच्छा। वो का है 6 साल के रहिस ना? हाँ। तो ओकर दाई गुजर गे गा। 6 साल के रहिस तो ओकर दाई गुजर गे। बड़ा कठिन से पाले हो बस गे। हाँ। देखो यार, रेट ही रेट है, सेकंड ही नहीं मिलेंगे। या। तो मोर जिंदगी भाई तोला का है जी? हाँ भाई, तोर जिंदगी भाई मोला का है, अब तोर शक्ति ऊपर भक्ति भाई। अब शक्ति च नहीं, काला भक्ति करबे ते। बात ऐसे ने सीना मोला कैसे? चिन्हत नहीं है। मैं गोवर्धन दाऊ घर के छोटे कमैया हूँ। हाँ। ते पहली लगे रहे ना गा ओकर घर। लगे रहे हो। 5000 तोर पैसा लागत रहिस दाऊ जी। हाँ। अउ 5000 तोर बेटा के पढ़ाई बर अउ मांगे। अउ मांगत। त मोला दाऊ जी बोलिस गा, त नाचा देखे जात हस ना उपारा, त भरोसे ल ओकर घर खुसर जाबे, ओमन ला पैसा देबो, तुमन ला दुनों झन ला बाप बेटा ला बला हे। अच्छा, दाऊ ह पैसा देबो कि बलात हे? हाँ। देख रोंगो, जे दिन मोला पैसा के जरूरत रहिस, ओ दिन मालिक मोला पैसा नहीं दिस। नहीं दिस। अब मार मार के बेइज्जत करके घर ले निकाल दिस। निकाल दिस। अउ जे घर में मोर बेइज्जती होए ना रोंगो, ओ घर में दोबारा नहीं जाऊं बेटा। ते मालिक ला बता देबे, हमर ला पैसा कौड़ी नहीं लागे। छोड़ ना डोकरा, तैया के बात ला बोल। वाह। मोर बाबूजी बोल दिस ना कि पैसा नहीं चाहिए, मतलब नहीं चाहिए, का जिद में अड़े चल जा, तो दाऊ ल बता देबे। या! मोर घर, समझे? अउ बात ला देख, आदमी ल देख के बात करे के। मैं अउ मोर बाबूजी हमन दुनों झन हन, अउ ते एक झन हस, ऐसे धरहूं नहीं, की ना का करबे? तुमन दुनों झन हो? हाँ। मैं एक झन हूँ। हाँ यार। मार डारू। भाई! झुंड में तो सुअर आते हैं। टाइगर हमेशा अकेला आता है। बस रे। तोर जैसे टाइगर कतको पिंजरा में धंधाए पड़े हो। पड़े हे, तेला भुला गे से। अच्छा, कोन ला याद दिलाथस ते? पहली तोला सोच, तोला। हैं? पूरा गांव के सामने तोला घिरला घिरला के, पटक पटक के, कुदा कुदा के मारे, वहां भागे रे। अउ एक बात बताऊं, ते मोला घर में खुसर के मारे, या मारे, ओला कोनो नहीं देखे, तोला मारे, सब ला देखे। ते मोला गांव के सामने मारे। हाँ। ते सब झन के सामने मारे। हाँ, ते अबे तोला घर के अंदर में कुचरे हों ते सोच। घर के घुसना मतलब मायने रखे, कुचर कुचर के। ओला कोनो नहीं देखे। हाँ। नहीं देखे, कोई ये होथे मर्द, समझे? अरे, जा, जा, चल, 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 निकल, कोई बात नहीं, चल, चल। तुम लोग क्या पैसा लोगे रे गरीब आदमी? चाहिए भी नहीं। केकरा घोंघी खाने वाले। हम कुछ भी खान, तोला का हे यार? नाली भूसड़ी हो। दे। डबरा बेंगचा हो। यू। गोबर कीरा हो। सब है। हाँ। अबे डोकरा भूसा कीरा। बहुत है हरस। तोर जगह में रहितेंव राजा दाऊ के कॉलर खींच के पैसा लेते हैं। लेकिन तुम्हार बाप बेटा खून पूरा अरे नहीं लागे रे। पैसा तोर बाप ला हमर दाऊ मारे रिहिस, भुला गेस? ओए, ओ समय ना मोर बाबूजी ओकर यहाँ नौकर के काम करत रहिसे। अरे गांव में मालिक के बहुत इज्जत है करके मालिक ला कुछ नहीं बोले, समझे? अगर सच में तोर मालिक हिम्मत वाला ना, अभी हाथ लगा के देखे, अगर हाथ नहीं तोड़ दों नी, मोरो नाम राजा ठाकुर। ते मोर दाऊ ल डरथस, सुबह ओए, पैसा बर नहीं जात। दाऊ का शेर है, ते मैं डर रहा हूँ मैं। काबर नहीं जात हस? अच्छा, जाहूँ तहन पैसा दिलाबे? पैसा दिलाहूँ। पक्का दिलाबे? मैं दिलाहूँ। अउ नहीं दिलास त? मैं खड़े रहूंगा। या, त खड़े रहबे त कहीं पैसा मिल जाही हमन। घर के कैशियर हों, सब पैसा मोर करा रथे, समझे? अच्छा, देख, ते बोलथस, त हमन, ते दिलाहूं कहथस तब जाय बर तैयार हन। तैयार हो? अगर नहीं दिलास ना, तो नहीं कुचरहूं, कुचरहूं नहीं, तोर घर में खुसर के मारहूं आदमी। त जाहूं ना। हाँ। तुरंत देवाबे? तुरंत देवाहूं। ले जा बोले। ए, इसने भड़काबे त आदमी मन जाथे। ओतका जाले, चल दादा, चल बाबा। आजकल भलाई के जमाना नहीं है, जे घी ह सोझ अंगरी में नहीं निकले ना, ओला टेड़गा करे लागथे। टेड़गा कैसे करना है, ओला मैं जानत हूँ। मैं दुनिया ल घुमात बाबू, तुमन मोला घुमाहू। चलो, तुमन ला पैसा दिलाता हूँ। ले चल। चलवाओ। यह है रोगों का साम्राज्य। बास रे। देख लाइट मन ला देख हमर घर के कितना बड़े बड़े। हाँ, देखत हों। बक्सा ल देख, सब लगेच रथे हमेशा। हाँ, हाँ। ये कहाँ के लाइट है? कहाँ के लाइट है? बाबा सरपंच पंचायत के लाने मत बताबे। ओ देख हमर बाबा घर के ट्रैक्टर। हाँ, हाँ। वो काकर ट्रैक्टर है? काकर है? का मैं ठेका ले हूँ काका? ये पूरा कॉलोनी हमर बाबा मन के। हाँ, हाँ। सब किराए में देहन। चलो एती आओ, अंदर तनी आओ। अउ देखा दो बड़े बड़े चीज। चले चल। चलो एती आओ। खुसर। का हो गे रे? अतका बाबा टाइल्स लगा है, तुहरे खुंदे बर लगा है, गरीब आदमी हो। ओ, त तुहर टाइल्स ला खुंद देबो त कैसे हो जाही? गंदा हो जाही। अउ ते रोज के आना जाना करथस, त ते अद्धर उड़ा जात है। मैं बजरंग बली हूँ, ओकर छत तले कूदत आ जात। या। गरीब आदमी अपने औकात में रहो, मैं दाऊ जी से परमिशन लेके आ रहा हूँ, तब तक कोठा में पैरा भूसा खाते रहो। या। त ते हमन ला कोठा वाला समझत हस? मैं खुद कोठा में सुतथों। या। बाप रे, अतना बड़ दाऊ का हाथ लगे, ओकर नौकर एक कोठा में। अरे यार। अरे दाऊ जी मोर बर तीन ठन एसी लगवा है। या आदमी एक ठन बइला मन बर, एक ठन मोर बर, अउ आधा भूसड़ी मन बर। या। भूसड़ी मन घला एसी में सुतथे। ए, ते नहीं जाना, भूसड़ी मन सन हमन इंस्टाग्राम, यूट्यूब देखथन, ते का जाना? या। अरे त तोला त भूसड़ी ह चाबत होही रे, राज। चाबे डोकरा, तू कर रहे रहा। ए बाबा। हाँ, हाँ, हाँ। तोर समधी मन आ गे। हाँ? समधी मन ह कहत हस, मतलब बात ल पूरा बता। अबे भड़का भुड़की के मेला नहीं। बलाना त रे मन रे। बुलाओ। पैसा कौड़ी नहीं दो मतलब तुम? देबो गा, बात अइसन हे सियन हा। कैसे? आपके लड़का जोन है ना, हाँ, हाँ। राजा, हमर घर दाऊ के छोटे लड़की खुशबू ला लाइक करथे गा। या। ए लाइक काला कथे बेटा, मैं अंग्रेजी नहीं पढ़े। तोर ददा के ददा इंग्लिश नहीं पढ़े त का जाने। लाइक मतलब पसंद, पसंद करथे। हाँ, ए जैसे का ना पसंद करथे कहिके। हाँ। अउ दाऊ के लड़की है। या। का मुंह ल मुरकेटे कस करथस जी? हमन बड़े आदमी त जजरंग ले थोड़े बोल देबो भाई। अब ले भाई, अब लोग लइका के पसंद होही त हम काय करबो भाई, ले, ले करथे, ले हटाओ। अब हम पसंद करथे। हाँ। ले का होइस रोंगो, ले बने हे। अब एक बात अउ हे सेना। कैसे? बताहूँ तो हार्ट अटैक आही। ते दादा घलक बन गे हस गा। मोर लइका के बर बिहाव नहीं करे हों, कैसे अचानक दादा बन जाहूं रे मैं? उसमें कैसे हो जाथे गा? या। ए नहीं जानस गा, आजकल के लइका मन हाइब्रिड धान हे, ना डारी धान ला अइसे लाइन से रोखा देबे, 15 दिन हलाक चरा चरा ठाक लुआक में चाट देबे। अरे कलयुग में कुछ भी हो सकथे बाबा, उपाय काय कथों जानथस गा? का कथस रे? दिन बदरियावत हे, काय के? नौहा घलो भागत हे। का होगे? गुड्डू आही जैसे मोला लागत हे, नौनी आही जैसे मोला लागत हे। गुड्डू आही जैसे मोला लागत हे, नौनी आही जैसे मोला लागत का होगे रंगो? गुड्डू आगे जैसे मोला लागत हे, नोनी आगे जैसे मोला लागत हे। गुड्डू आगे जैसे मोला लागत हे, नोनी आगे जैसे मोला लागत हे। गुड्डू आगे जैसे मोला लागत हे, नोनी आगे जैसे मोला लागत हे। गुड्डू आगे जैसे मोला लागत हे, नोनी आगे जैसे मोला लागत हे। या। बस रे खुशबू, मैं तोला होवे कह रहा हूँ, ये काबर हो दिस रे? अरे, देखत नहीं, पूरा सुई दाई धर क्या है? हैं? हाँ। मेकर चिंगरी में कैसे कूद दिस रे? देव, देव, लइका ल देव। ये दई। अब बीच के कारे ताते तात हे रे। ये दादा। ओहो, काबर मारथस गा? चुप रह। वही तनिक मारो। ओहो, मोर दार फेंकथे। ओहो, भांचा भांचा नी मारे त मारे के भैया। भांचा त दे। नी माना गा, तक गई। इधर, इधर मोर लइका कैसे नी रोवत हे? अरे। ये मितानिन देख ना या। इधर। उठ ना बे भांचा। मोर लइका। अरे, अरे, उठ ना रे। ये जी गे रे। भारी ढंग लगा है। ये दई के किलो खिदा रे, तौलन धर रे। देख, निकल ना। का तो मैं सब जानथों, आंगनबाड़ी में इसने लइका मन ला टांगथे, तेला मैं नी देखे हूँ, कले मत। ये दी मस्त, ये 3.5 किलो के, मैं तोला एके पाव खोई कहत रहे हूँ भांचा। ओहो, अभी पिए खाए, अभी मारा थे। चलो, तहू मन ए लइका के दर्शन कर लेव। सब झन जय जोहार कर ले भांचा। दीदी मन ले जय राम, भैया मन ले जय जोहार लीली मोर भैया। मस्त नाच दस यार। इही लइका हरे गा, देख लो, हमर राजा अउ खुशबू के कॉलेज के कमई। सब झन ला प्रणाम कर ले। कैमरा वाला ये दे। वहू ला तोर फोटो आही ना, नानचक मिडुल मिडुल बड़े बाढ़बे तहन देखबे। चलो एती आओ जी। छोटी सी प्यारी सी नानी सी आई कोई परी, भोली सी प्यारी सी नानी सी आई कोई परी, छोटी सी प्यारी सी नानी सी आई कोई परी, भोली सी प्यारी सी नानी सी आई कोई परी। एक कन लइका सेके ल नी दे टूरी मन। कइसे दूध ला पचोही? एक कन मुंह ल फूंकन धर भांचा हे। काला हाथ हो? भांचा भांचा का नी चांटबो, काका ला चांटबो ले बता। गोड़ ला धोक पी देथन त रेमट ला नी चांट सकबो। का? कहूँ मन हा तो तुहरो मन के मुंह ल फूंके होही तो मम्मी मन ता। एको घांव अइसे मुंह फूंकत रहे, सारा ले मुंह तन घला फेंका जाथे ना। का? तुमन नी जानो लइका हो, महतारी मन जानथे। एती आओ जी, चलो एती आओ, लड़की पक्ष एती आओ, आओ कालिया पक्ष मन एती आओ। एती आ जी, मसान डोकरा। मसाने चसन कोई देखते। अब ये दे नी, ठेंगा मसाने, अब ये करिया मसाने। ओ, जल्दी बता। ये जंगल में रथे, तो ये कोठा में रथे। हाँ, चलो, लोग लइका मन हा भगवान के स्वरूप होथे, अउ लइका मन कभू भी झूठ नहीं बोले, एक ही चिन्ही अपन अपन दई ददा ला, ठीक है? चल, हाँ बोल भांचा, हाँ बोल। देखे ना, मैं केहेंव ना, आजकल के लइका मन हाइब्रिड हे, तुरंत सीख जाथे। हाँ, चल, पापा कदे, अरे, कॉलेज वाला डिंगरा टूरा बठवा हा, वही ते। हाँ, चल, चिंता ऐसा ही। अउ ये कहाँ जी, तोर मम्मी खुशबू जे पूरा बदबू हो गे ते। वही दे गए, ओकर तो लाल भाजी असन ओथर के मुंह अइसे पा दे। अब ये कहाँ है जी, तोर दादा मेछर्रा डोकरा भूतहा। हाँ? चुम्बू ले दे। मेछर्रा खा के अबे लइका बगरथे कथे। एहे कहाँ जी, तोर नाना तोला 9 महीना बर रायपुर चल दे रही छोड़ के तेला, ओला नाना मत कबे, बड़े बाढ़बे तहन ओला गैंडा स्वामी कबे। अरे! ए दे नानू गैंडा स्वामी। अरे, ओती बता ना टूरा काम। हाँ? काका लइका, काका लइका जबरन धरा थे रे हमला। राजा के लइका हे। का सबूत राजा के लइका हे? का सबूत हे राजा के लइका हे? हाँ? ले का सबूत हे राजा तोर लइका हे? बता ना डोकरा। अरे! बता ना डोकरा। एकर न मोर कर घर में ना जन्म प्रमाण पत्र हे। अब एकर जन्म प्रमाण पत्र हवे तोर करा? हैं? अभी ताते तात आहे, ताते तात पिंटा टले से छापत निकल जाए। नाम वाम धरबो, छट्ठी वट्ठी कराबो तब तो धरबो का गा? तो जे दिन जन्म प्रमाण पत्र लानबे ना, तब हमन पतियाबो, ये लइका ला हमन नी राखन अभी। नी राखो? भाई गेला ठंडा करे जाओ। हाँ? नी राखन तेला काय करबो गा? हमन नी राखन। ओहो। एकर कोई वारिस नहीं है, लावारिस है, अब चुप रह, मैं बनात। चल मैं जात हूँ भाई। ले ठीक। चल भांचा, ए दुनिया में तोर कोई नहीं है, अउ दुनिया में तोर कोई नहीं है ना, तोला जिए कोई अधिकार नहीं है। भले मोला पाप पड़ही, पड़ही, तोला तरिया में ठंडा करके आहूं। चलो भांचा गंगा स्नान हो, चलो भांचा गंगा स्नान हो, चलो भांचा गंगा स्नान हो, चलो गंगा स्नान हो। मोला एक बात बता, अरे छोटे से बच्चा ल कहीं पानी में डाल देबे, अरे तो दिल हे कि पत्थर हे? गिट्टी हे। बने पूछो तो मजाक करथे, गिट्टी हे कर। तो ते काबर एला बचाए भाई? काबर कि मोर बच्चा हे। तोर बच्चा हे? ते कब हो डारे बे? या, झापड़ दूं, समझ में आ जाही। अरे मोर के एक मतलब खुशबू मोर प्यार के निशानी हे। अच्छा, खुशबू तोर प्यार के निशानी हे ना? ए बात बता, एकर जन्म प्रमाण पत्र हे तोर करा? एक बात बता, बच्चा ला तें लाने समय कहाँ जन्म प्रमाण पत्र? वो डोकरा कैसे मांगिस रे मोला जन्म प्रमाण पत्र रे? चल तो डोकरा के मृत्यु प्रमाण पत्र बनवाहूँ। ए, मरे नहीं, कैसे मृत्यु प्रमाण पत्र बनवा? मरे नहीं है तब वो लोग कर पैसा निकाल के खाहूँ रहा। ठीक कर रहा। ध्यान से देखे इस चेहरे को। ए डोकरा, का हो गे? संभाल तोर छोकरा। का हो गे तेन? मोला भर झन पूछ, राजा ला पूछ। ए बेटा राजा। हाँ बाबूजी। ए ला पूछ। कैसे धक्का गिर जा रहे थे? मैं पूछा तो तोला कुछ नहीं बोला, चुप। मोला भर झन पूछ। पूछ पूछ मत करत रह, मैं जवान हो। ए बेटा राजा। हाँ बाबूजी। ए रोंगो बोलत का सच बात बेटा? हाँ बाबूजी, रोंगो बोलत हे, बिल्कुल सच बात है बाबूजी। ए राजा, मैं तोला अतेक शहर में पढ़ाय लिखाय रे, अउ अतेक होशियार लइका होके आज अतेक बड़ गलती ल कर डारेस, अउ गलती आखिर होइस ते होइस कइसे बेटा? बाबूजी, सत्य वो दिन ले भुला गेस, जे दिन मालिक तोला पूरा गांव के सामने मारपीट के घर से बेइज्जत करके घर से बाहर निकाल दे रिहिस ना, वो दिन मैं अपन मन में ठान डारे हूँ, जे दिन तोर बेइज्जती करे रिहिस, वो दिन मैं ठान डारे हूँ कि तोर बेइज्जती के बदला जरूर लूँ करके। और अतका बड़ दाऊ आदमी के साथ बदला लेके कोनो रास्ता नजर नहीं आइस, तब मैं ओकर बेटी के साथ प्यार के नाटक करेंव बाबूजी। और प्यार के नाटक करत करत कब ओला ओकर से प्यार होगे पता नहीं चलिस। अरे बच्चा, वही प्यार के निशानी है बाबूजी। ए राजा, ते मोर बेइज्जती के बदला लेहूँ कथस रे, अइसन बदला कोन लेथे? एक बार ते ए नहीं सोचेस कि वो मालिक ऊपर का बीतत होही, ओकर परिवार में का बीतत होही, अउ ओकर गांव भर में का बीतत होही राजा। अब बिना सोचे समझे आज अतेक बड़ गलती कर डारेस रे, गलती तोर से होगे बेटा, अब कैसे करबे रे? बाबूजी, गलती मोर से होय ना, हाँ। तो गलती के पश्चाताप भी मैं ही करहूँ बाबूजी। वो कैसे? मैं बच्चा ला अपनाना चाहता हूँ, लेकिन मालिक की बेटी नहीं अपनाऊँ बाबूजी। कैसे? ये बच्चा ला अपनाना चाहता हूँ, लेकिन मालिक की बेटी नहीं अपनाऊँ। ए राजा भाई, तोर दिल में का है, तोर हार्दिक इच्छा है, ओला मोला बता। काबर मैं समझते घर के मैं ही सियान हूँ। अरे, जब तोर मालिक नहीं समझही तो ते काला समझबे? का होगे बता ना। अच्छा, समझबे। देख रोंगो भाई, एक दिन जिहाँ ते आज नौकर के काम करत हस ना, वो मोर बाबूजी नौकर के काम करत रहिसे। और जब अपन मेहनत के पैसा ला मांगे बर तो मालिक ह तो मार पीट के ओला घर से बेइज्जत करके घर से बाहर निकाल दिस। और बोलिस, "अरे, तुम्हारे जैसे गरीब आदमी मन हमारे जैसे अमीर आदमी के पैर के जूता के धूल के समान होथो," करके। अगर आज ये पूरा गांव के सामने मोर बाबूजी के पैर ला पकड़ही मालिक हा और सबके सामने आज कबूलही कि आज के बाद कोनो गरीब आदमी ला छोटे समझो ना बड़े समझो, सबसे भाईचारा बना के रखहूँ कही नहीं, तब जाके मैं ओकर बेटी ला स्वीकार करूँ, नहीं तो ओकर बच्चा ओकर जगह और मोर बच्चा मोर जगह रही रोंगो। पढ़े लिखे टाइप के ससमेटिक ढंग की बात। वाह राजा भाई, तोर दिल बहुत बड़े भाई, एक नंबर फैसला ले हस। ऐसे पढ़े लिखे आदमी ला इस तरह से फैसला लेना चाहिए। मोर राजा भाई के लिए सब झन जोरदार ताली बजाओ, बजाओ ना गा, मत बजाओ। काबर बजाओ तेला बताओ। कहीं ये टूरा अच्छा काम करके आए ते हमें ताली बजाओ। उठो, एक एक झापड़ देव, अउ घर तन जाग सुतो। एला समय रहतिस ते मोर कोर्रा टूट गे तेकर एला ललिया दे रहते वहाँ। ए बाबा। हाँ गो। राजा भाई कहना है, जब तक मोर पिताजी से माफी नहीं मांगही ना, तब तक लड़की अउ लइका नहीं राखों कहाथे गा। हमला लोग लइका के भविष्य से खिलवाड़ नहीं करना है, ठीक। ओकर भविष्य ल बनाना है। ठीक है बाबा, जा माफी मांग ले दादा। हाँ। एतिया जी, भगवान जी, नहीं कहा रानी बन गया, बेचारा समधी बनने वाला। मंगलू जी, मैं तो गलती करे हूँ, चीज के घमंड में, धन दौलत के घमंड में आप मन ला जतना भी मारे पीटे हूँ, डांट दबाव करे हूँ, ओकर लिए संत समाज के बीच में हाथ जोड़ के माफी मांगत हूँ। और माफी कब समझहूँ? जब आप मन मोर बेटी ल बहू के रूप में स्वीकार करहू, तब समझहूँ कि आप मन माफ कर दे। ए मालिक, ऐसे मत कर मालिक, आप जैसे बड़े आदमी मन झुकथो ना, तो मोला अच्छा नहीं लागे मालिक। और तोला अपन गलती के एहसास होगे मालिक, अभी चार समाज में हाथ जोड़ के माफी घलो मांग डारिस मालिक। ओकर से बढ़ के ए दुनिया में अउ माफी नहीं मालिक। अउ वो कथे ना, सुबह का भूला यदि शाम को घर आ जाना मालिक, ओला भूला नहीं कहे मालिक। ओला सुधभूलहा कथे डोकरा। या। अउ तोर बाँचे छे। मोर तो खंगे चलथे लास्ट। देखो भाई, लइका मन जैसे भी गलती कर दाथे, सियान मन के फरज होथे लइका मन के गलती ल बनाना हाँ। अउ सुधारना। सुधारना। मोर एके ठन विचार रिहिस हे। हाँ, हाँ, कैसे? मोर बहुत इच्छा रिहिस हे। हाँ। मस्त माइक लगे हे, मस्त टेंट लगे हे, अउ गांव के जम्मो दाई दीदी बहिनी मन सब झन सकला हे। सकला हे। राजा अउ खुशबू के शादी ला मोर हाथ से कर देतेव। हाँ। मोरो झोला धनिया हो जातिस कहिथे गा। अरे धनिया नहीं कहा रे, धन्य हो जातिस। मतलब रोवत हस त ते महाराज खोजे ल जाबे। मैं खुद महाराज आदमी हूँ और राउंडर आदमी हूँ मैं। ऐसे का? मैं सब मंत्र वंत्र, सब पदार्थ हूँ। साखोचार। सब चीज आथे बाबा। ले चल, ठीक। काबर सरकार भी चाहत हे, दहेज लेना अउ दहेज देना कानूनन अपराध हे। तब मोला कार बतात हस ओला? तोला ये पाक बताओं, तोला फूटी कौड़ी नहीं देनी। अगर के तैं दहेज मांगे डोकरा, तोला दहेज प्रताड़ना में इतना फंसाहूं, इतना फंसाहूं, सीधा बिलासपुर में लेके केस ठोकहूं। बाप रे। एसी रेंगत रेंगत तोर चप्पल घसा जाही। ओहो। चलो एती आओ। ले जा, ए पर आ बेटा। आओ रे, नचकारिन हो, एती आओ। ढंग से कपड़ा पहिने करो। गिजिर गिजिर मत करके मोर थापड़ा में दे दूं, आती फेंका दूं, बताओ। एती आ रे, नानचुक फुलचुकी चिरई। हाँ, ले महाराज, जल्दी निपटाई करवन के बर बिहाव। एती आ, ए कनवा, झपा दे मत। ओतका दिन ले झपाए झपाए सब मत झपा। ठीक है? ये दे, तुम्हर बिहाव में फोटो खिंचइया। एक आध दू ठन एल्बम बना के दे देबे छोटू, ये मन ला। क्यों हंसते हो रे? काबर हंसते हो? ले, प्यार मोहब्बत को लोग लइका खेल समझते हो? तोला झापड़ लगाहूं नी, फेंका जाबे, बतात हंव। चल चुप रे। हो गे ना महाराज? हाँ, हाँ, बने का। तोला का हे? तोला फोकट में लइका मिल गे, फोकट में बहू मिल गे, फोकट चंद हो। ठीक बोलत हे। जाने तो हूँ। जा, रायपुर तक मरे रहा, ते नहीं जाते तिसने होतिस। हाँ, हाँ के महाराज, हमर आत्मा कलपत हे, हमर लइका बिगड़े हे। हाँ। 1 लाख तो अभी मिले बर हमला समाज में दे लाग। या। यहाँ नहीं होय, रायपुर, रायपुर मीटिंग जाए लागे, इसे माइक धर के बोले लागे। हाँ। एती आ। मैं महाराज हूँ का जी? या। ते हा भुला जाता जी। मैं भुला जाता हूँ का? ले चल माइक ला धर ले बेटा ना। हाँ, एती दादा, सारी दादागिरी असन खड़े रख, सारी गलती करने को ऐसे कर। ऐसे नहीं कर सकत। जानो मानो बड़ भारी काम कर सकता, तमाचा म देथों नहीं, फेंका जाबे बता। कहूँ मोर बोटर बोटर मत देखा, खुसा दूँ आँखी ला। हाँ, चल। यही लड़का है रे। यही लड़का है ना? हाँ, यही लड़का है। ये तो साले ला या। यही लड़की है ना? बने हे रे बेटी, नाम कमाओ रे, दई ददा के नाक में रे, केवरस ला पोतात रहा रे। चल ठीक है ना, यही लड़की। तोर का नाम है बाबू? का मैं नहीं जानत हंव रे, मैं लटर पटर में सब जानत हंव। तोर का नाम है नोनी? खुशबू। पूरा हो गए बदबू, लखन सिया रामचंद्र की जय। ओम मंगल भवन विष्णु मंगल तनोहरे, मंगल पुंडरीकाक्ष मंगल तनोहरे। लड़का के लिए हार लाओ। भिखारी पक्ष। या। भड़का भुड़की ते हमला ना नेहा, तुहर कर होई तेम चला रहा महाराज। हमर मन कर हाबे। देगा, ए मला सब ला फोकट में चाहिए। ऐसे कर, ये नौ ठाकुर ऐसे कर। या। नौ नहीं तो कैसे करबे? तोला 151, एक ठन नरियर दूँ, ठीक है? चल ठीक है। हाँ, ए, वो जूता ले रे। या। जूता ले। पहले नहीं बताते महाराज तो। काय खून के आए हैं, काय खून के? चल जूता ले। हमारे जूता वूता नहीं चले, बता। हेर दे बेटा तो। ए, तोला कहाँ लेगा रे? राखे बर। एती आ। का करबे जूता ला? कैसे करबे महाराज ते? बैठे वाला। बैठे वाला है शादी में। दे वाला जूता ला। ये जूता ला धरो रे। कैसे? एक 2000 लगी, 1000 महाराज के, 1000 का शादी। या। पैसा खावड़ा महाराज। जूता ला हेर डारे। हेर डारी। चल तोर पैंट ला हेर। या। तब पैंट ला हेरी काला पहिरी महाराज। वाह, हाईवे तन दंग दंग की। अरे हमर में धोती चलथे जी, धोती। त धोती त हमन नी लाने हन। तोर कोन अपन बाई के पाँव परथे रे? माँ कसम महाराज, नहीं तो उठा उठा के नाली में कोटकथों मैं, बतात। त तोला कुआं में कूदे त कूद देबे का? तोर दिमाग ला देखत रहेंव बेटा, दिमाग ला। उपाय सियान मन काय कथे जानथस? पढ़ो मत रे बेटा हो, बने गढ़ो कथे, गढ़ो कथे। ए गढ़े नहीं हस ते पढ़े ल कुछ नहीं हो, समझ गे? डिग्री धर के जा, चूल्हा में डाल तो डिग्री ला। चलो महाराज के पाँव परो, खुश रहो, खेलो कूदो, कुआं म कूदो, नदिया म कूदो, तरिया म कूदो, डोकरा हो, फट मर जाओ। वाह, कैसे मर जाओ वाला आशीर्वाद देथस महाराज ते? त डोकरा हो के मरही कहात गा, बिन थोड़ी मरही कहात। हाँ, तो खुश रहो, खुश रहो। खुश रहो। हो गे का? अउ साखोचार वाला। अच्छा, महाराज। साखोचार वाला हो का? हाँ, हाँ। मैं भुला जात हूँ जी। हाँ, सात वचन होथे, सात वचन ला बारी बारी सब ला सुनना हे। हाँ। मोर का ज्यादा समय नहीं हे। हाँ। छह ठन ला मार गो। या। एक के वचन ला सुनना हे, ठीक हे? सुन, लड़की सुनेंगे, लड़का सुनेंगे। हाँ, लड़की सुनेंगे, लड़का सुनेंगे, सब झन सुनो, हे। देख बाबू, ते मोबाइल लेबे ना, हाँ। त ये बैलेंस डलवाही। या। बने हे। अउ ये बैलेंस डलवाही ना, दुनों झन डोकरी डोकरा गोठियाहू। दूसर के बाई सन नी गोठियाना हे। ई मोबाइल ह घर घर रिश्ता ला, नाता ला, परिवार ला, सब ला तोड़वाथे। कहीं भी चीज ह अच्छा के लिए बनथे, हमन ओकर दुरुपयोग करथन, दुरुपयोग नी करना हे बेटी बेटा हो। सातवां वचन समाप्त। एक घांव महाराज के पाँव परो। एक घांव महाराज के पाँव परो। एक घांव महाराज के पाँव परो। कैसे कर महाराज? अरे, नवा नवा शादी होबे ना, हाँ। ससुरारी जाबे नहीं तब पाँव परे लाग। हाँ, बने कहा था। ये दे ओकर चाचा हे, ये दे ओकर बड़े पापा हे, ये दे ओकर कका हे, एकर अउ का हे, ये दे ओकर मौसी हे। वो जतका ससुरारी में कुकरी नहीं खाबे ततका पाँव परे लाग। उपाय कथो जानथस बाबा? कैसे? तरी पतोही ऊपर कुरता। अउ रही रही के आही मोर कुछ। ओहो। अउ तोरे जे सुरता तेंदू टिप में। टिप में। तेंदू टिप में भैया, तेंदू गिराबो तोर पीठ में। अउ समस्त ग्रामवासी खेमड़ा के अउ ए कार्यक्रम के आयोजक विश्वकर्मा समिति वाला भैया मन ला हृदय से धन्यवाद हे कि हमर छोटे छोटे लइका मन ला अतका बड़ मंच प्रदान करे हो। एकर लिए रंगधारा परिवार आपके हृदय से धन्यवाद करत हे। अउ दाई दीदी भैया मन से मैं हाथ जोड़ के माफी मांगत हों, अगर रात भर के बोलई मोर शब्द में कुछ त्रुटि हो गए होही, मोर शब्द आप ला गलत लगे होही, लइका समझ के